प्रथम स्कंध श्री कृष्णाय नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय जन्माद्यस्य यतोऽहं मया वितरतः सर्वेषामभिघ्नस्वराट् तेने हृदय अधिको युह्यन्ति यत् सूरयः तेजोवारिमृदं यथा विनिमयो यत्र त्रिसर्गोऽहं निशा धम्मासेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि धर्मः पूजितपुत्रवत्र परमो निर्माते शरणं शतम् विद्यं वास्तवत्र वस्तु शिवदं तापत्रयोन्मूलनम् श्रीमद्भागवते महामुनिकृते किं वा पुरैरीश्वरः सद्योर्हृद्यवरुध्यते अत्र कृतिभिः शुश्रूषुभिस्तत्समा निगमकल्पतरुर्गलितं फलमुत्सुकमुखदमृतद्रवसंयुतम् यदा भागवतं रसमालयं मुहुरहुरसिका भुवि भावुका यदा भागवतं रसमालयं मुहुरहुरसिका भुवि भावुका हरे राम